अरियन के लोग बहुत अच्छा नहीं पूजा नहीं कर सकत रउए बैठे भइल हमार बाल बच्चा नहीं सकत अरे ई बाजिर कुलछनी सन एजा रोवतिया हां तो कैसे बोली हम तो जाइए मत हट उहे कहो तानी जाइए मत पूजा तोरा नहीं खे करे के हे छोटी मैया काहे ए जी हम माई ना बन सकीले तई में कौन गलती बा सब ऊपर वालों के चाहता नहीं तक देखी ना करता मार के भगा देले बिया देखे भइल का भइलो काहे रुआ तारू बताई मम्मी जी हमार छोटकी अरियन के लोग बहुत ताना मार तारी सन हमार बाल बच्चा नहीं खे तो का हम छठ पूजा नहीं खे कर सकत रउए बताई जेकर बाल बच्चा ना रहेला उ छठ पूजा ना करेले अरे ई बाजिर कुलछनी आइल बिया रे देखो सन एजा रोवतिया माई कैसन बोला तारू हां तो कैसे बोली पूजा करे जाएम तो जाइए मत हट से हट बोलते बा रउआ काहे बोलतानी उहे कहो तानी जाइए मत पूजा तोरा नहीं खे करे के हे छोटी मैया काहे ऐसन करलू का हो गइल हो काहे रुआ तारू ए जी हम माई ना बन सकीले तई में हमार कौन गलती बा अरे माई बनबू काहे ना बनबू सब ऊपर वालों के हाथ में बा अही से हम छोट करेला चाहतानी ताकि छोटी मैया हमार गोद भर दे देखी ना सब छोट करत तारे हमहू कहनी छोट करम तब मम्मी जी हमरा लात मार के भगा देले बिया तू टेंशन ना ला तू छोट करबू केकरा खातिर छोट करी जी जब गोदे सुन पड़ल बा तो केकरा खातिर गोदी भरी तू चुप और चल छठ की तैयारी कर अरे मोटकी जीजी अभी ले पकवान नहीं खे बनल मोटकी जीजी गन्ना ले आवे के कहनी हम ले आईनी पकवान अब ही ले पकावल नहीं खे गईल हाँ हाँ होखे वाला बा हे बड़की जीजी पकवान पक गईल बा का मोर रे ई कुलछनी के घर से आइल बिया रे इहां छोटी मैया के पकवान पकता तू इहां से चल जा का भइल बड़की दीदी रउआ काहे ऐसे बोला तानी हाँ फिर काहे ना कहब ई बंजर मेहरारू इहां का करत बिया ऐसन मत कही आज गोद खाली बा तो कल भरबे करी छठी मैया जरूर कृपा करिए रउआ दोनों जने जाई यहाँ से चली जी यहाँ से चली रउआ सबे आ गइल बानी हाँ हमनी के सब केहू यहाँ बानी जा चली पूजा शुरू कर दी ओकरा बाद घाट पर भी जाए के बा पहिले पहिले हम कइनी छठी मैया बरते तोहार छठी मैया बरते तोहार करिह क्षमा छठी मैया भूले चूके गलती हमार भूले चूके गलती हमार गोदी के बलकवा के दीह छठी मैया ममता दुलार छठी मैया ममता दुलार पिया के सनहिया बनहिया मैया दीह सुखे सार मैया दीह सुखे सार नारियल के रवा घदवा साजले नदिया किनार साजले नदिया किनार सुनिह
छठी मैया बढ़े कुल परिवार घाट सजवली मनोहर